आई भैया हम दिव्या राज। हमारे कंपनी के एगो नया चैनल लॉन्च भइल बाटे जेकर नाम बाटे MJS मस्ती, जे पर सिर्फ कॉमेडी वीडियो ही देखे के मिली। ओकर लिंक नीचे डिस्क्रिप्शन में देवल गइल बाटे, रोवा लगिन ओके सब्सक्राइब कर ली लगिन और हाँ हमनी सबसे जुड़ जाए लगिन, ताकि गाना के साथ साथ में रोवा लगिन के कुछ कॉमेडी वीडियो भी देखे के मिले और मनोरंजन के नया तरीका बाटे। बस ओके सब्सक्राइब करके और हम लोग से जुड़ जाए लगे। प्रणाम, नमस्कार, बाय। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतारे सैया सखी ट्रैक्टर से प्यार करी है नया नया मेटर से, प्यार करी है नया नया मेटर से आवतारे राजा हमर ट्रैक्टर से, आवतारे सैया हमर ट्रैक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतारे राजा हमर ट्रैक्टर से। लाली लगौनी में कब कैले बानी सुपर आवते पटक देहब चढ़ जाए उठे लाली लगौनी में कब कैले बानी सुपर आवते पटक देहब चढ़ जाए मुँह पर ना पावाई जमीन सारा हेक्टर से आवतार सैया सखी ट्रैक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतार पिया हमर ट्रैक्टर से। ढेर दिन पे आवतारे दिव्या के पास हो चुम्मा ले हो बैसन की टंगा जाई सास हो, ढेर दिन पे आवतारे दिव्या के पास हो चुम्मा ले हो बैसन की टंगा जाई सास हो। राहुल संगे काम होई फैक्टर से आवतारे सैया सखी ट्रैक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से मेरा जया आवतारे ट्रैक्टर से चलल बाड़े 9 नंबर सेक्टर से आवतारे सैया सखी ट्रैक्टर से।